भैया ए भैया भाईवा का भैया कैसन मुंह गिरौले वाला का बताई रे। लॉकडाउन में बहुत मुसीबत बा, धंधा पानी बंद बा और तोरा भौजी से मिलल बंद बा। कुछ समझ में ना आवत का करी रे। अच्छा ई बात बा, हमारा लगे एगो काम बा, बताई तो बताओ ना। अच्छा थू ना आवा है ने आवा अदल के ठेला पे बैठ कर छोकरिया और देखना लभर हवा के घूमी के भइल बहा करिया केहू नाही ले कहो सुख गइल बा परनावा ले लो बैगनवा बैगनवा ले लो बैगनवा ले लो बैगनवा जनवा तेरी माँ का गोड़ पर ना बेचाई कारे। 20 रुपया का बेतबा तो बेताई, 10 रुपया का बेता 10 रुपया का बेच 10 रुपया ले लाना हो, 10 रुपया ले लाना, 10 रुपया ले लाना हो, 10 रुपया ले लाना। कहा धौली लेके थेला 10 रुपया ले लाना, ऐसा जुगाड़ बताऊला ना तो बैगनवा बिकता और ना तो मोला भरवा दिखता। सोचता नी कूद के हम दे दी परनवा बिके नाही मोर बहे गनवा है राम ना तो हम दे देबो यही जे परनवा मिले नहीं आई मोरा जनवा है राम ना बिचाई कारे फाड़ दे चढ़िया उड़िया। हाँ भैया फाड़ा अब जाती दिन दहाड़े मिल के आई। काहे तू दांत वाला मिले हो, लागल दिमाग हमल हिले